किसने पादा? भैंसी ने पादा, भैंसी ने पादा। चुप हो बे साले, अब्बड़ बस्सागे। यम है हम, यम है हम। अरे चित्रगुप्त, कहाँ हस बे साले? फेर का होगे साले डोकरा ला? ठंडा लागत हे, बिहनिया बिहनिया ले चित्रगुप्त, चित्रगुप्त कहिके बुलाए ला धर लिस। अबे चित्रगुप्त, कहाँ मर गे हस बे? एती आ जल्दी। काय होगे गा यमराज? एकदम जब देख जब बगियावत रहिथस तेहा। बेटा चित्रगुप्त, अउ भैंसा ला ओढ़ास रे, ठंडा लागत हे। प्रभु, इहाँ हमरे मन बर ओढ़े बर कंबल साल नइ हे गा, अउ तेहा भैंसा ला ओढ़ा दे करत हस। कामा ओढ़ाबो? वो छत्तीसगढ़िया टूरा मन ह तो सबो ला पोटा डरे हे साले मन ह। यम है हम, यम है हम, मोर राहत ले ठंडा करही थोड़ा कम। प्रभु, ओ तो दिखत हे बगा, हाथ गोड़ के चुंदी पूरा ठरिया गे, ते ठंडा कम करही करत हस। अबे चित्रगुप्त, अगले एपिसोड के टूरा मन के तो पाप पुण्य के लेखा जोखा नइ होए, त ओला कब करबो रे हमर रे? प्रभु, करबो ना गा, थोड़ा घाम ला तो आन दे, अब्बड़ ठंडा लागत हे, दिखत नइ मोला। बेटा चित्रगुप्त, जा तो लैपटॉप ला लान, अउ ओकर मन के पाप पुण्य के लेखा जोखा कर बेटा। महाराज, त लैपटॉप के बैटरी तो उतर गे हे गा, ओ टूरा दूनों मन फ्री फायर में कस्टम खेलत रहे हन। ए मूर्ख चित्रगुप्त, जानत नइ हस मैं कोन हरंव तेला? यम है हम, यम है हम, अउ तोला गेम खेलना रिहिस थोड़ा कम। ए हा नइ जानय गा प्रभु, ये टूरा बहुत चालू हे साले, तोर कसम दिस त मोर खेलेच ला पड़ गे। आहा, आहा, अति उत्तम बेटा चित्रगुप्त, ते मोर कसम ला नइ टोरे हस रे, मैं प्रसन्न हो गेंव तोर बात से। प्रभु, ते का जानबे बे साले जपर्रा, नाक बाजत रिहिस सुते रहिस तेहा। बेटा चित्रगुप्त, काहीं बोलेस का रे? मैं हा तो काहीं नइ बोलेंव महाराज। बेटा चित्रगुप्त, लैपटॉप में नवा बैटरी लगा, अउ वो साले मन ला खींचत मोर सामने म ला। अब समय हो गे ओमन ला सजा दे के। महाराज, बैटरी तो बहुत कम हे गा, एक झन बर के सजा होही तइसे लागत मोला तो। यम है हम, यम है हम, बेटा चित्रगुप्त मोला दे चिंगम। महाराज, वो दू झिन टूरा मन नइ उठत हे साले मन ह, उठावत हंव त बकत हे बा मोला। अबे बेटा चित्रगुप्त, मैं महाराज हरंव यमराज, मोर नाम ले के ओमन डर जाही, मोर नाम ले रहितेस साले। प्रभु, का फर्जी महाराज हरस गा, तोर नाम लत रहेंव त ओ टूरा मन अउ जादा बकत रिहिस मोला। ये टूरा ला लाय हवंव ए दे, दूध बेचहूं कहिके सुबह ले उठ गे रिहिस त। अउ वो दू झिन टूरा मन हरे बेटा चित्रगुप्त। ये साले बुढ़ऊ महाराज ह सठिया गे का जी, अभिच्चे बताय हवंव मोला बकत रिहिस कहिके, त वो दू झिन टूरा कहाँ हे कि पूछत ले। बेटा चित्रगुप्त, लैपटॉप में बैटरी नइ हे ना आज, त एकरे भला निपटा देथन आज, अगले एपिसोड में ओकर ला देखबो। ये दे लाय हंव ना महाराज दूध वाला टूरा ला, एकरे पाप पुण्य के लेखा जोखा पहिली कर देथन। ते तो गए रे बेटा दूध वाले, यम है हम, यम है हम। ला ओ टूरा दूध वाले ला। अरे आ रे दूध वाले। महाराज, तोर करा तो भैंसा हे का जी? हाँ, हेबे तो ता, त तोला का करना हे रे मानव? मैं कहत रहेंव कि भैंसी तको होही त गा। हाँ, पूरा भैंसी तको हेबे। त महाराज, यमलोक में राउत हेबे कि नइ हे? यम है हम, यम है हम। निपोर के पूछत हंव तेला बताय ला छोड़ के यम है हम, यम है हम करत हे। बता ना गा। अबे साले दूध वाले, ये महाराज हरय यमराज। निपोर के मत किए ला। भड़क जाही ना त तोर भसम कर दिही रे साले। ये दादा, ले गे यमराज, का सजा देबे मोला, जल्दी कुन दे गा। बेटा चित्रगुप्त, भैंसा के सेवा में लगा दे दूध वाला ला, अउ भैंसा ला रोज अच्छा से रखे ला कहि, अउ भैंसा ला रोज नहाए ला कहिबे। अगर एक दिन भी चिखला दिखिस, ते मानव ला मैं अलकरहा से अलकरहा सजा दूं। जी, आदा पादा महाराज, आदा पादा महाराज। यम है हम, यम है हम, तो काहे का गम। प्रभु, काय महाराज तहूं हा, भैंसा तो ओधास दिस, अभी ले टूरा ल काम में लगा दूं का? यम है हम, यम है हम, अभी भैंसा गोबर करे हे थोड़ा कम। भैंसा ला थोकन अउ हागन दे ना बेटा चित्रगुप्त, एकर बाद ए टूरा लेके संगरा काम में लगाबे, बेचारा थक तो जही। वाह महाराज, वाह महाराज, अति उत्तम सोच। प्रभु, थोड़ा अउ हागन दे ना भैंसा ला गा, तहन डारही ए टूरा ह, साले ह। अरे दूध वाला, अउ दूध ला मोला देबे, अउ मूत ला ते पी लेबे। त अंगरी ला मोर कोत काबर करत हस बे, साले चित्रगुप्त? या, भोरहा हो गे रिहिस महाराज। ओम फोम, आदा पादा किसने पादा? भैंसी ने पादा, भैंसी ने पादा। चुप बे साले, अब्बड़ बस्सागे। बेटा चित्रगुप्त, अब ओ टूरा मन ला ला रे, उहू मन ला सजा देना हे। प्रभु, अरे सुते रहन दे ना गा ओमन ला, अगले वीडियो में देबो ओमन ला सजा। तो संगी हो, नेक्स्ट पार्ट देखे बर चैनल ला सब्सक्राइब कर लव, अउ बगल में जो घंटा हे, ओला जोर से दबा दव। जय महाकाल।